हर हर महादेव। मैया भवानी की जय। माता गौरी की जय। तो प्रेम से बोली गुरु बहिना सब, गौरी पुत्र गणेश की जय। शिव शंकर भोलेनाथ की जय। तो ये गुरु बहिना सब, हम आज दो गो भाई के जो कहल जाला कि सौतेला भाई होने, लेकिन ना, सौतेला भी अपन सगे से बढ़ के होने, लेकिन समय समय पे केहू न जानेला कि कहाँ कब कैसन घटना घट जाई। तो जो हम कथा आप लोगन के सुनावे जातनी, अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम, और ज्यादा से ज्यादा शेयर भी। तो ये गुरु बहिना, एक गांव में दूगो भाई रहत रहल लोग। एक गांव में दूगो भाई रहत रहल लोग, और जो बड़ा भाई रहने उनकर शादी हो गई रहल। जो बड़ा भाई रहने उनकर शादी हो गई रहल, और उनका जो जीवन होला भाई के साथे, अपने लइकन बच्चन के मेहरारू के साथे बहुत अच्छा से बीतत रहल। लेकिन का भइल कि कुछ समय के बाद छोटा भाई के भी शादी लगल। जब शादी लगल और उनका शादी भइल बाटे जौना लड़की के साथे, तो वो लड़की जो रहली वो भगवान भोलेनाथ के भक्त रहली। भगवान भोलेनाथ के भक्त रहली, और शादी करके जब अपने ससुरा आयल बाड़ी, ओ किसान के घरे, दोनों जो भाई रहने उनके घरे आयल बाड़ी, तो देखी के घर दुआर अपन देवरान मतलब जो जेठान के, अपने जो जेठान के लइके बाने बच्चे बाने उनके देख के बहुत खुश भइल बाड़ी। अपने घर परिवार में बहुत बढ़िया रहली, और अपने ससुरों में आयली तो बहुत बढ़िया से रहत रहली। लेकिन समय के और कब कहाँ का घट जाए केहू न जानेला। का भइल कि जो उनकर जेठानी रहल बाड़ी, जो किसान रहने बड़ भाई, उनकर जो सास रहली उ चली आइली। जब चली आइल बाड़ी तो कहतने कि अम्मा जी रउओ आ गईनी, बहुत बढ़िया कईनी। हमरे घर में एगो बूढ़े मनई के काज रहल है, काहे कि केहू रहेला गार्जियन तो समझ में आवेला कि घर परिवार में सब केहू बाटे, लेकिन आप हमरे घर में केहू गार्जियन ना रहल हवे, आप चली आईनी, बहुत बढ़िया कईनी। लेकिन जैसे वो बुढ़िया आइल बाड़ी घर में, वैसे ही अपने बेटी के साथ मिल के, यानी कि अपने बेटी के घर में आग लगावल शुरू कर देले बाड़ी, और अपने बेटी के भड़कावल शुरू कर देले बाड़ी। उल्टा सीधा ओकरे देवरान के बारे में कह के, देवर के बारे में कहे हमेशा कि सुन, उ तुहार सौतेला देवर है, उ सौतेली तुहार देवरानी है। जो तुहार लइके बाने तो उनकर लइके जब हो जाइए तो पटीदार हो जाइए। अब लगली यही तरह से करवा के लड़ाई झगड़ा घर में करवावे। लेकिन जो उनका देवरान रहल बाड़ी, वो किसान के जो छोटा भाई के मेहरारू रहल बाड़ी, जो शिव शंकर भोलेनाथ के भक्त रहत रहली, वो लड़की एको शब्द ना बोले कबो। कहे कि ना दीदी, आप जौन कहम तौने करम हम। उनसे कभी लड़ाई झगड़ा हो ना पावे। उनका जेठान बहुत खुश रहे, लेकिन वो बुढ़िया वो खुशी के देख ना पावे। अब का भइल बाटे, भगवान भोलेनाथ तो दिखते रहनी, लेकिन उन्हों परीक्षा लेते रहनी, देखी कबले सही पावेली। अब अपने भक्त के ते भगवान भोलेनाथ कष्ट देते रहेनी, या जब सुख देवनी तो सुखवे देवेनी। ऐसन दुख देते रहनी, बेचारी सहत गईली। और कुछ दिन के बाद बेचारी एक लइका होके के रह गई रहल। जब लइका होके के रह गई रहल, तो भगवान भोलेनाथ के भक्त रहली, हमेशा पूजा पाठ करे, हमेशा सब कुछ मतलब जो कहल जाला कि शिव चर्चा कथा वार्ता सब कुछ करे। जब कहीं कथा वार्ता होके तो चल जा अपने जेठान से पूछ के, सब कुछ उनके मतलब कैला के बहुत उनकर मन रहे, और पूजा पाठ में भी उनका बहुत मन लागे। अब जब लइका होके के बाटे तब वो पूजा पाठ करत रहली, और वैसे ही अपन देखभाल करत रहली। अब का भइल बाटे कि अपन कुछ समय जब बीतल बा, और कुछ ऐसा नु बुढ़िया कह देले बाड़ी, अपने बेटी के मन में बैठा देले बाड़ी कि उनका बेटी के सब के दुश्मने नजर आवे। उ देवरनियो दुश्मन नजर आवे, देवरो दुश्मने नजर आवे, केहू जिस लागे कि अपन है नहीं खे। अब अपने पति के चढ़ावे लगली, और वो जो किसान रहने उनके लगली उल्टा सीधा समझावे कि देखी कि अपने घर में अपन एगो बेटा बटले बा, अगर ऐसा कुछ हो जाई, उन्हों के लइके हो जाइए, तब भाई पटीदार हो जाइए, सब घर में पटीदारी हो जाई। कि ऐसा कोइल जा कि मतलब
जो ई थी होला कि मतलब एक जने से एक के लाठी से दोनों काम निकल जाए। आप समझ ना पाउने, लेकिन समझावत समझावत जनते बानी गुड़ बहिना कि जब एके बतिया हम रोज रोज कहम केहू से तो बतिया आदमी मनबे करी। अब वही तरह रोज रोज कहे तू एक दिन का भाई कहने लावा अब काम जो बाटे तमाम को ही देवल जा। उनकर भाई आइल बाने शहर से कमा के, और जब कमा के आइल बाने तेने मेहरारू के उन्हें भाई के, यानी कि अपने भाई के मेहरारू के और उनके दोनों जने के मारे के कोशिश कैले बाने। भाई तो मर गइल बाने और मेहरारू के उनके मारे के कोशिश करता, बेचारी भाग पड़ल बाड़ी वही भारी शरीर लेके भागा तली यहाँ वहाँ जा तली। ओ रात के समय में केहू बचाए वाला ना रहल। वो बुढ़ियो दौड़े और कहे कि देखा न इतना हमारे ऐसा थी रहेला जो कि तबीयत खराब रहेला वैसन उनको, लेकिन सोची गुड़बई ना कि वो समय में उनके मरवावे खातिर वो पीछे पीछे दौड़े। अब दौड़ के अपने जो भाई के मेहरारू रहली उनके मुँहवा देहली। अब बेचारी वो का कैले बाड़ी कि गंगा जी में जाके अपन उनका दर्द पीड़ा जो भी भइल बाटे खूब बेचारी रोअतली चिल्लातली। आ भगवान भोलेनाथ हो दया कैले बानी कि जो उनका बच्चा रहल लड़की भइल रहली, लड़की भइली और वही किनारे छोड़वा देहने जहाँ वो गिरल रहली। सब केहू जान गइल कि लागत इनका कुछ हो गइल बाटे, ई मर गइली। अल्लाह वा लइका वाला तो उनकर हवे दे आई उनकर भाई के। अब गइल बाने सब उनकर भाई के देवे दे के आइल बाने सब, आ दे के जब आइल लोग तो अपन का काम क्रिया कई लोग सब कुछ अपन जन रहल किनारे हो गइल। आ ओकरे बाद से का भइल बाटे कि अपन वो लइका के लेके बहुत खुशी से रहता लोग। लेकिन भगवान भोलेनाथ तब वो परीक्षा लेत रहनी, का लेत रहनी कि वो लड़की के इतना काम करवावे सब, इतना अथी करवावे सब की कहले हद के ना, लेकिन वो बेचारी सब कुछ करे। तो भगवान भोलेनाथ एक दिन दर्शन देहनी, कहनी कि ये बेटा तू सब काम कोई लेबू, तू बस छुआ ओ समनवा के। वो जैसे कपड़ा छुए कपड़ा सब धोआ जाए, जैसे खाना के लगे जा छू दे, राशन पानी में अनाज डाल दे, हथवा डालत कहीं कि उसका सब कमुआ हो जा। होत ऐसा ही ऐसा पाप के घड़ा भरल। दोनों माई बेटा इतना करत गए लोग, इतना जो माई बेटी रहल लोग पाप करत गए लोग कि भगवान भोलेनाथ एक दिन खुदे दर्शन दे देहनी आ कहतनी कि सुन तोहनिए सबके चलते वो लड़की घर परिवार सब खुशी में आग लगा देहला लोग। आ बुढ़ियों के उनका बेटियों के ऐसा कोड़ फूटल कि कहले हद के ना। गुड़बहिना समझी आप लोग कि एक ऐसा वो दिन दिखा देले रहने भगवान भोलेनाथ कि अब वो लोग के जियला में कुछ समझ में ना आवे। अब सोचे लोग कि हम माफी कैसे मांगी, भगवान भोलेनाथ से माफी मांगल लोग तो कहता नहीं कि ना जा तू जेकर गलती कैले बड़ा लोग वही से माफी मांगी। अब सोचे लोग कि लाव अब दमदे से बुढ़िया सोचे माफी मांगी और मौगी जनलू सोचे अपन आदमी से हम माफी मांगो। जब आइल बाने वो किसान घरे बहरा से खेत में से तो देखत नहीं कि दोनों जने के हाथे में कोड़ फूटल बा, पानी मांगत त देखी के दंग रह गइल बाने। अब दोनों जने लगातार रोए लोग, रोवत रोवत गिर गइल लोग। कहता लोग कि हम बहुत पाप कैले बानी, बहुत ऐसा हम गलती कैले बानी, सारा गलती के सजा बतावल लोग। और जो किसान रहने वो जो पपुआ कैले रहने मार के अब वो सोचे समझे लगने लगे। एगो कमरा में जाके जो कहल जाले अपने रूम में जाके बंद हो गई ने और दोनों अपने सास के अपने मेहरारू को बहरे निकाल देले बाने। और जाके वो जो रूम होला वो घर में बंद करके फांसी लगावे जात रहने। जैसे फांसी लगौले बाने भगवान भोलेनाथ उनका फांसी वाला फंदवे काट के गिरा देले बाने, बच गई ने। भगवान भोलेनाथ दया देहने कि ये बालक तू तो अनजाने में कैला, लेकिन वो दोनों जान के कहने सब तो तुहार जो भूल चुक बाटे क्षमा कर तनी। अरे बच्ची के और अपने बेटा के नया रास्ता दिखाव, यही में तुहार पश्चाताप बाटे। अब इतना कह के भगवान भोलेनाथ अंतर ध्यान हो गल बाने। गुरु बहिना सब आप लोगों से ही हमार विनती बाटे कि कभी भी कोनो गलती ना करे के चाहिए। अगर हमार कथा आप लोगों के पसंद आयल होखे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम, ज्यादा से ज्यादा शेयर भी। कबो ऐसा केहू के साथे आप लोग गलती ना करो।